नमस्कार अपन न्यूज न्युजमा स्वागत करी पाल्पा पालपामा बस दुर्घटना पालपा भेला छ गोटेक जान ग सम्बन्धित पाल्पा पालपामा बस दुर्घटना भेला छ के मृत्यु भए पालपा लघुवा बस दुर्घटना तिन महिला आ तीन पुरुष के मृत्यु भेल एसपी जनक बहादुर शाही जानकारी दिन बुढी वाङस बुटवल जा लु एक उन्सठ बावन नम्बरको बस रिवदीकोट गाउँपालिका दु लघुवा दुर्घटना भेल भयो बतालग दुर्घटनामा अन्य सत्र गोटे घल छ बस 200 सय मिटर निचा खसल जना भक्तपुर सल्लाघाडी मे सड़क गाछ गाडी पर खसला तीन गोटेक मृत्यु भए सड़क मे चलिरह मिनी बस आ स्कूटर उपर गाछ खसला तीन गोटे के मृत्यु भएर बार गोटे घायल भेल भन् बसमा सवार गोटे के मृत्यु भए त स्कुटर सवार एक गोटे के मृत्यु भए मृतक आ घायल सबक नाम बाकी आठकना खुज बाँकी रहठमाण्डुस भक्तपुर दिस जा दिर बा पैँतिस चौरासी नम्बर के मिनिबस आसठ प उन्चालिस अठहत्तर नम्बर के स्कुटर गाछ खसल छ झापामा एकैटा गाछमा लटकल अवस्थामा तीन किशोरी मृत्यु भेटलछ कवल गाउँपालिका वार्ड नम्बर पाँचमा रवि दिन भिसर एकैटा गाछमा तीन किशोरी लटकल अवस्थामा भेटल बेल्ले गाउँ स्थित सुनकोशी चाय बगान के जिङ्ग नदी कात कतमा रह गाछमा लटकल अवस्थामा सब भेटल गाउँ पालिक अध्यक्ष कालेन्द्र प्रसाद सिंह राजवंशी जानकारी दिन जिला प्रहरी कार्यालय के प्रवक्ता बसंत पाठक के अनुसार मृतक में स्थानीय पंचम गणेश के सोलह बेटी करीना पुलाव पुवालू गणेश के सत्रह बरखक बेटी अंजलि आ विरवल गणेश के सोलह वर्षक बेटी कल्पना शनिदिन बेरिया हरायल ओसब रेव के भिनसर लटकल अवस्था में भेटल पाठक जानकारी दिल तिनू किशोरी चाय बगान के मजदूर डीएसपी पाठक के अनुसार दुई गोटे एकैटा आ दोसर एक गोटे दोस्रो ठाडिमा लटकल अवस्थामा भेटल कञ्चन कञ्चनकवल गाउँपालिक अध्यक्ष का कालेन्द्र प्रसाद सिंह राजवंशी के अनुसार एक गोटे गाई बान रस्सी दोसर दोस्रो प्लस डोरी तेसर गमछा के प्रयोग के छ घटना विषयमा प्रहरी आउँछ अनुसन्धान भयो जनतब दि साँप के कटला से सिरहा में मृत्यु साथ ही सब संगे आसपास खेल के क्रम में केराबारी में लुकाल समय में सांप कटला गोलबजार नगर पालिक तीन जमदह भांगबारी के नथुनी सदा के छ वर्षीय लड़का अनिल सदाई के मृत्यु सांप कटला कटलासा सा चिकित्स हुनका इलाजकै चौहडा स्थित जयक सर्पदंश केन्द्र पहुचने रहित बाटेमा मृत्यु भयो बतालग खेल बेरमा साप कटने भेल रहितो बालक थाहा नै पौल कारण उस बाद मात्र घर परिवार थाहा पाउने स्थानीय बहादुर थापा जानकारी दिन ओ गाउँकै सरस्वती माध्यमिक विद्यालय बाल विकासमा पढे छ नौकरी से हटौने कहते मदेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान के करार कर्मचारी सब संघर्ष जारी रखने प्रतिष्ठान साउन एक एक गति से एक सौ बत्तीस गोटे करार कर्मचारी हटे निर्णय कल के, के बाद कर्मचारी सब विरोध में है जागीर से निकाल कर्मचारी सब रवि दिन समेत अस्पताल के मुख्य द्वार आगू प्रदर्शन कल वोस अपनासके म्याद थप हो पड़वा कर्मचारी के व्यवस्थापन तथा समायोजन हो पड़ा लगे के मांग कर आंदोलन में उतरल सब वोस अपनासके बिना कारण तथा बिना को जानकारी हटा गया कहित आक्रोश व्यक्त करे मदेश प्रदेश के सामाजिक विकास मंत्री के संलग्नता में षडयंत्र समेत वो सब आरोप लगवैन अगर कोई जवाब नहीं दी जवाब फल्ला पठा दे लिखकर चिल्ला दठा देख नहीं आज के बाद हम सब रुके वाला नहीं माना वाला नहीं आब हम सब आम जनता के आह्वान के आवाहन कर प्रतिपक्ष में बैठल संसद के आह्वान करब सामाजिक विकास मंत्री के कार्य संलग्नता में ही भ्रष्टाचार के षड्यंत्र रचल गए वो सब अपना सबके मार्ग संबोधन निहायत आंदोलन जारी रखब चेतावनी दिलन कोरोना काल में जान जोखिम में रख के काम कने रह तो एखन बिना कारण अपना सबके निकाल जा रहा उनका सबके ऊपर आ गए समावेशी हो मियाद थप हो है ना हम सब हमारा साथी सब बहुत है कि अपने के कोरोना के टाइम से अभी तक सब काम करती आ रहा है बहुत है खाजा भत्ता में बहुत है अपने के वॉलंटियर के रूप में से काम गए है।, है ना कोरोना के टाइम में वहन जान पर जोखिम से काम लेकिन अभी तक सब आ, अभी तक के लिए लेकिन अए, एक गते हटा लो प्रादेशिक अस्पताल के पूर्व मेशू के कार्यकाल में भरना कैल गए एक सौ बत्तीस कर्मचारी के हटौल है हटा के प्रतिष्ठान करार में नया कर्मचारी भरना कहित विभिन्न पद में विज्ञापन समेत कने विज्ञापन रद्द क अपना सबके पुनर्बहाली नहीं काल ग तो थप आंदोलन के कार्यक्रम सावधानी करवा चेतावनी समय दलक है इम्हर प्रतिष्ठान के उपकुलपति डॉक्टर राम प्रतिष्ठान के उपकुलपति डक्टर राम केवल शाह पहिका नियुक्ति सब कानून सम्मत नै भेलासङ्गत तरिकासँग नया कर्मचारी भरना के प्रक्रिया अगाडि बढाउ बतबित आ जनकपुर धाम प्रादेशिक अस्पताल मधेस स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान माथत चलि आयल मधेस मुख्यमंत्री मुख्यमन्त्री लालबु रावत के टोली प्रदेश के थायी संरचना निर्माण तथा प्रहरी समायोजन के समयजनक विषयमा रवि दिन प्रधानमन्त्री शेरबहादुर के ध्यान आकर्षण गरौल भौतिक पूर्वाधार विकास तथा यातायात मन्त्री रामसरोज यादव गृह तथा सञ्चार मन्त्री भरत प्रसाद शाह अर्थमन्त्री शैलेन्द्र प्रसाद शाह ऊर्जा तथा खानेपानी मन्त्री ओम प्रकाश शर्मा महिला बाल बालिका युवा तथा खेलकुद मन्त्री वीरेन्द्र प्रसाद सिंह उद्योग पर्यटन वन तथा वातावरण मन्त्री शत्रुधन प्रसाद महतो मुख्य न्यायाधिवक्ता दिपेन्द्र झा सहित टोली प्रधानमन्त्री देववाकी ध्यानाकर्षण ध्यानाकर्षण पत्र बुझाउनेछन् संवैधानिक तथा कानुनी व्यवस्थाका आधारमा आगामी निर्वाचन आगुवे प्रहरी सम हस्तान्तरण गरा जा प्रशासनको प्रदेश सरकार माथतमे लाए अनुरोध कायल तध्य प्रदेश राजधानी के भौतिक संरचना निर्माण गरक सम्भाव्यता अध्ययन गरेर प्रदेश सरकार गठन के समिति प्रतिवेदन बुझाइ चुकल ध्यानकर्षण पत्रमा उल्लेख छ समिति मधेस प्रदेश के सरकार के संरचना रहल मधेस भवन जनकपुर चुरोट कारखाना आ प्रदेश सभा रहल स्थल लगायत के स्थानसमै थाय संरचना निर्माण सिफारिश गरिफारिस कायल जग्गासम्म प्रदेश, के प्रदेश के सरकार के सरकारको नाममा हस्तान्तरण मधेश प्रदेश सरकार के दिशा आग्रह कैल कायल छ साथै थायी भौतिक संरचना के समेत आवश्यक पर्यो वला आर्थिक स्रोत व्यवस्थापन कर सङ्घीय सरकार के प्रधानमंत्री देवा के आग्रह कैल काल मध्य प्रदेश सरकार के गृह तथा संचार मंत्री भरत प्रसाद शाह जानकारी दिन नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्प कमल दहाल एकीकृत एक समाजवादी पार्टी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल सहित सत्ता साझेदार गठबंधन के नेता सब पार्टी के अध्यक्ष सबके उपस्थिति में प्रधानमंत्री देवा के मध्य प्रदेश के मुख्यमंत्री राउत के ध्यान चले प्रधानमंत्री देवा मध्य प्रदेश के दिशक राउल के ध्यान आकर्षण के सकारात्मक रूप में लेने तथा उक्त विषय के कार्यान्वयन कर प्रतिबद्धता समेत व्यक्त कने गृह तथा संचार मंत्री साहब बतौलन इससे आगू गत शुक्र दिन जनता समाजवादी पार्टी अध्यक्ष उपेंद्र यादव सहित सत्तारूढ़ पार्टी के अध्यक्ष सबके वहीं विषय में मुख्यमंत्री रावत नेतृत्व टोली ध्यान आकर्षण पत्र बुझौने नेपाल सरकार साउन एक गति से एक वर्ष में दस करोड़ से बेसी के कारोबार कर वाला फॉर्म विद्युतीय माध्यम से बीजक अर्थात ई बिलिंग जारी कर व्यवस्था कलक व्यवस्था के व्यवसायी सब स्वागत संग संगे असंतुष्टि समेत जाहिर रहा अपना सा सा कर अपना सब विद्युत माध्यम से बीजक जारी संबंधी हो बने सकला समस्या भ व्यवसायी रिपोर्ट सरकार आर्थिक वर्ष दो हजार सतहत्तर अठहत्तर आठहत्तर उनासी में दस करोड़ से बेसी के कारोबार कैने व्यावसायिक फर्म द्वारा बीजक अर्थात ई बिलिंग जारी कल जेव अनिवार्य व्यवस्था कैने छै आंतरिक राजस्व विभाग सूचना जारी करैत कोनो एक आर्थिक वर्षमा दस करोड के कारोबार गरा व्यवसायद्वारा साउन एक गतेस सा अनिवार्य रूपमा विद्युतीय माध्यम सीजक जारी ज निर्देशन देन छ दस करोड के रुपियाँ सेसी कोसिम वस्तु तथा सेवा के, के कारोबार केने करदद्द्वारा अनिवार्य रूपमा विद्युतीय माध्यम सिजक जारी परत नेपाल अठहत्तर दू बीस गते सूचना जारी करल गए देश भर के एक बाजी उनहत्तर साल सावन एक गते से लागू होने घड़ी कि व्यापार एहन छे कि पहले से ही लागू थे पाँच करोड़ से ऊपर में जैसे मानू होटल व्यवसाय के पार्टी पैलेस रेस्टोरेंट अ टाइप के व्यवसाय इंटरनेट सर्विस प्रोवाइडर सब ये सब के पहले से ही लागू लेकिन इस साल दस करोड़ से ऊपर के, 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 से से के सब व्यवसाय के अनिवार्य करल के, जो उनकी सावन एक गते से कार्यान्वयन में आ चुकल है सरकार केने के व्यवस्था व्यवसायी सब स्वागत तन असन्तुष्टि में प्रविधिक रूपमा अभ्यस्त नै समस्या हे उद्योगी व्यवसायी सब बता नेपाल सरकार नयाँ साउन एक गतेस कि अब ऑनलाइन बिल ई बिलिंग कर पड़ते विद्युतीय माध्यम से माने पहले हम जब मैनुअल कागज पर बिल कटे आज हमारा कम्प्यूटर से कंप्यूटर से एट अ टाइम काट पड़ते इमीडिएट रियल टाइम एंट्री हेतर अब अम्म में अखन तत्काल इम्प्लीमेंट कर में हमारा शुरुआती दौर में का काफ़ी दिक्कत बुझा रहा है चूंकि पहले कहने नहीं कहो और पूर्व को सूचनों नहीं अभ्यासों नहीं है अब अ में सरकार के चाहिए कि कनिक सबके पूर्व अभ्यास करके मौका देते निक रहते हमारे व्यक्तिगत अपन अपारणा छा वना इम्प्लीमेंट बाद आगू लॉन्ग टर्म के लॉन्ग टर्म देखल जाए तो निके रहते व्यवसायी सबके लिए शहरी तथा तो ग्रामीण सब ठाम में व्यवस्था एक बेर लागू कैल गया पड़ती असंतुष्टि जनावर है कि नेपाल के अखन के ऑनलाइन बिलिंग सिस्टम आप आ, खुद आप हाँ में बढ़िया व्यवस्था के बावजूदों नेपाल के कंटेस्ट में जो विद्युत इंटरनेट के उपलब्धता है वही में आ, शहर बाजार के बाहर के क्षेत्र के जो लोग व्यापार कर रहा है वो तो व्यापक व्यापक रूप से कठिनाई होबे के संभावना है में एक क्रमिक रूप से लागू करे के चाहिए जेना अखन के सिस्टम पैंतीस करोड़ के चलता घटा के प्रथम फेज में पच्चीस करोड़ में लाब के चाहिए बाद धीरे धीरे एक क्रमिक रूप से ल जाए के चाहिए ते तो से लोग के से सहज होती है एक के साथ लागू कल के बाद में एक रा आंतरिक राष्ट्रीय विभाग के सर्वर के कत इफेक्टिवनेस उ पार्ट है जे दक्ष जनशक्ति जे चीज के लिए चाहिए क्या ला कि सबके शिक्षा के स्तर सर्वविधित है दक्ष कर्मचारी के उपलब्धता आपे में एक बहुत बड़ा चैलेंज है ते तो दुरें एक क्रमिक रूप से ई ज्यादा बढ़िया होते तारोबारक ऑडिटर सब से तैयारी के पर्याप्त समय नहीं दल ग बताई रहा है अभी तत्काल अभी सरकार बहुत हतार एकरा करीब मतलब चैनल वाइज छले प बीस करोड़ में ला करके तब दस करोड़ में झाड़े चाहे अब सरकार के अठिमन कि 10 करोड़ साउंड एक से लागू कल वही से ज्यादा चैलेंज भगल कि अठिमन सॉफ्टवेयर प्रदायक के भी और इंस्टॉल मतलब करदाता के भी इतने दिक्कत भगल कि कंप्यूटर किना पड़ते सब चीज़ इंस्टॉल कर पड़ते ट्रेन आदमी नहीं मिले वही से ज़्यादा ही मतलब

पाँच लाख धरिक जरिवाना तोकल गेल पर असन्तुष्टि जना जब जे फर्म दस करोडको व्यवसाय गरे अपन क्षमता वृद्धि गरय ई चीज डेभलपस स्वागत ची। लेकिन कति कि नोटिस सर्ट शर्ट ड्युरमा अल त व्यवसाय अभी प्रिपेयर नै हो पहिलास कठिनाइ जरिवाना जरिवान जरिम लगभग पाँच लाख रुपियाँ जरिवाना है प्रावधान कायल जा इनिसियल फेजमा सिखका क्रम कते मिस्टेकस होइस सकियो त जरिवाना होइ हुन्छ या त कुन मिस्टेकको जरिमा सुधार ओप्स दिएको चाहिँ ता हिसाबस हन्तिक राजस्व कार्यालय आइ उर ब्रिफ है ट्रेनिङको माध्यम सिलि आई सुझाव सहित सो एगो पत्र आन्तरिक राजस्व कार्यालयको पठबै कर प्रणाली के पारदर्शी आ कर क्षली होब नहीं देव ई बिलिंग सहयोग पहुँचेबा राजस्व कार्यालय के विश्वास है बिल्डिंग सरकार के पॉलिसी कभी भी रही थी, है टैक्स कम्प्लायंस और इन्वैजन जो टैक्स लीकेज है वो कंट्रोल सब ऑनलाइन सॉफ्टवेयर ई गवर्नेंस के मार्फत से लागू करके आई में अह के मैकेजम ही है सब पूर्ण रूपमा लागु बाद में अवश्य रूप में बढिया योगदान बिलिंग करते राजस्व कार्यालय विभाग में सूचीकरण कायल विद्युतीय उपकरण तथा सब मात्र प्रयोग गरा पहनै अ विद्युतीय संचार ऐन है अब ऐन बमोजिम सॉफ्टवेयर सब के शॉर्ट लिस्टेड है वही लिस्ट में के सॉफ्टवेयर परचेज करके आ निवेदन अनलाइने निवेदन देवे तो संबंधित करदाता के आंतरिक राजस्व कार्यालय अथवा करदाता सेवा कार्यालय में उ वेरीफाइड के बाद में ऑनलाइन के अथगत अनुगमन रिपोर्ट ला के बाद में के अकेरीफाइड हो जाते बाद में ऑनलाइन बिलिंग कर सके एना कर सरकार दस करोड़ से बेसी के कारोबार करे वाला व्यवसायी के ई बिलिंग कर कहने मुदा उद्योगी व्यवसायी के प्रावधान लगु गर पहिने पूर्वतयारिक समय नै देनाय बिलिङको तौर पर अभ्यस्त नै वही अनुसार प्रविधि आ जनशक्ति अभाव सहितको कारण देखबैत व्यवसायी सब नियम पूर्ण रूपमा लागु हेवा विश्वस्त टेलिभिजनले अजय सा शिवाली नेपाली कांग्रेस स्थानीय तह तहमा मधेस प्रदेशस निर्वाचित जनप्रतिनिधिसब सम्मान के किकै बर्दिवासमा नेपाली कांग्रेस मधेश प्रदेश कार्य समिति कार्यक्रममा पार्टीको दिश्स स्थानीय तहमा विजय प्रतिनिधि प्रतिनिधिसब सम्मान कायल गए कार्यक्रममा काङ्ग्रेस नेता नवनिर्वाचित जनप्रतिनिधिसबुखीकरण के छ सब जनता हित ध्यान राखि काज सबके आग्रह केही जनताको के सबस के सरकार स्थानीय सरकार रह जनताके विश्वास आ भरोसा कायम ओ सब, के। सब आग्रह केही श्री जानकी आंखा जान अस्पतालक संचालक समिति सभापति में नरेश प्रसाद सिंह नियुक्त भलाएँ नेपाल रेड क्रॉस सोसाइटी केन्द्रीय कार्य समिति जनकपुरधाम स्थित श्री जानकी आखा अस्पताल संचालक समिति के सभापति में सिंह के मनोनयन कैना कोषाध्यक्ष में धीरेन्द्र मोहन झा नियुक्त भये हमक कार्यकाल चार वर्षक रहवा व्यवस्था अस्पताल संचालक समिति के सदस्य सचिव में मेडिकल डायरेक्टर डॉक्टर आशीष बोहरा निवर्तमान अध्यक्ष गंगाराम यादव समिति के सदस्य के रूप में रह यस पहिने सिंह नेपाल रेड क्रस सोसाइटी धनसभा जनता समाजवादी पार्टी नेपालक सांसद रामबाबु कुमार यादव मधेस प्रदेश क्षेत्र घोषणा गरा माग के प्रतिनिधि र बैसार के विशेष समयमा सांसद यादव खेती के समयमा पानी नै पर कधेस प्रदेश समस्यामा पबल बतौलन ऊ मधेस प्रदेश क्षेत्र घोषणा गरा माग कल ओ बन्द सञ्चालन गरा बन्द डिप ट्युबवेलस मोटर जरान जडान कर सञ्चालन गरा विद्युतका जडान ध्यान आकर्षण गराउने छैन सरकारलाई कर सरकार रुलिङ होस् आजैका दिनदेखि त्यो बन्द परेका नहरहरू बन्द परेका डिप ट्युबवेलहरू जसमा मोटर जरान गर्न बाँकी छ मोटर जरान गरोस् विद्युतको काम बाँकी छ विद्युत जर, जर, जरान गरोस् तर आजैदेखि बैंक में कृषि में लगानी बंद के कहे तो ऐसे किसान सब समस्या में पड़ल बतौलन सांसद यादव किसान के प्रति बीघा दस हजार के दर से राहत देव समेत मांग कर

व्यवस्था के वकालत क निर्वाचन में जाय लागल आरोप लगे ना वो दल सब प्रतिगामी नारा में लिप्त भेल समेत बतौल ओ एहन मुद्दा स लोकतंत्र जोखिम में पर चक धारणा रखल आगामी चुनाव में संविधान को स्तंभ में प्रहार होने गरी चुनावी मुद्दा व नारा बनने देखि संघिता को खारिजी गणतंत्र में प्रहार धर्मनिरपेक्षता में प्रहार दु दल व्यवस्था को विक्षिप्त वकालत जस्ता विषयहरूलाई कथित जिम्मेवार दलहरूले नै नारा बनाई निर्वाचनमा जाने लक्षण देखिँदैछ यस प्रकारका प्रतिगामी नाराको सहारा लिनमा दलहरू लिप्त भएका हुन्छन् यस प्रकारको कुप्रभाव कुभावनाले लोकतन्त्र नै जोखिममा पर्न सक्दछ प्रतिनिधि सभा सदस्य त्रिपाठी बैंक सब नाभामुखी मीटर ब्याजी टिप्पणी करें बैंक सब उद्योग में लगानी कर नहीं चाहने आ अनुत्पादक क्षेत्र में लगानी देश के भार बोकावल लिप्त भेल बतौलन बैंक सब कानूनी बैंक सब कानून निर्धारण के बमोजिम के लगानी कृषि क्षेत्र में लगानी नहीं कने भेलो पर राष्ट्र बैंक लाचार बैसा हुन छा मालिक सांसद भीम बहादुर रावल एसपीपी के संबंध में अमेरिका के पत्र लिखने अवस्था के विषय में संसद के जानकारी देव सरकार आना कानी केतल रवि दिन प्रतिनिधि सभा बैसार विशेष समयमा सांसद रावल एसपीपी सम्झौता कार्यान्वयन सरकार के निर्णय अमेरिका के जानकारी नै गरौने बतौलन ओ पत्र पठाउने आ नै पठाउने सम्बन्धमा संसदमा जानकारी गरामुख निर्देशन सरकार नै मानने धारणा राखल सामान्य सहमुख महोदयले निर्देशन दिनुभएको आज पाँच दिन बित्यो होइन सरकारले कहिलेदेखि कान सुन्नलाई चाहिँ त्यो सर्वशक्ति गुमायो अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध समितिको कुरा पनि नसुन्ने रोस्टोमबाट बोल्दा अलिकति सुन्छ कि भनेको कानको उपचार त सामान्य सहमुख महोदय राम्ररी गर्नुपर्ने नेपाली जनताले चुनावमा गर्छन् कि हेरौँ बेलायतमै भूतपूर्व गोर्खा सैनिकको समस्या समाधानमा सरकारद्वारा ध्यान दिएर चाहे बतुलाई बितल लम्बा समयस भूतपूर्व गोर्खा सैनिक भर्ती सन्धि असमान आ अपमानजनक आमाजनक रहारेजीको माग सहित आन्दोलित कहित इ विषय नेपालको स्वाधीनता स्वाभिमान आ आितसँग जुडल विषय भेल भयो कहब छ सांसद रावल अहि सम्बन्धमा सरकारको एन धेर केने काम कारवाही संसदको जानकारी समेत माग कल नेपाली काङ्ग्रेसको सांसद डीला डाक्टर डीला सङ्ग्रौला पंत स्वास्थ्य बीमा कार्यक्रम में देल गल समस्या तत्काल समाधान कर सरकार संग माँ करेने रविदिन प्रतिनिधि सभा के बैसार के विशेष समय में बजित सांसद पंत स्वास्थ्य बीमा कार्यक्रम बापत सरकार देवय पर वाला भुगतानी प्राप्त नहीं कल के कारण सरकारी अस्पताल सब उक्त कार्यक्रम स्थगित कर बौतल वो बीमा कार्यक्रम में देखल गल किस्म के समस्या के तत्काल समाधान कर सरकार के ध्यान आकर्षण करौने चलें उ सरकार के अलमल के कारण लोकप्रिय स्वास्थ्य बीमा कार्यक्रम के भविष्य ऊपर प्रश्न चिहे खार धारणा राख्ने बापत सरकारले दिनुपर्ने भुक्तानी प्राप्त नभएको भन्दै सरकारी अस्पतालहरूले नै उक्त कार्यक्रम स्थगित गरेको सार्वजनिक सूचनाहरू प्रकाशित भइरहेका छन् यो अत्यन्त गम्भीर अवस्था हो यो समस्याको तत्काल समाधान गर्नको लागि सांसद राजतन्त्र कोभिड उन्नाइसके सम्भावित दोस्रो लहर छ देशकै अर्थतन्त्र आ जनसमुदायको बचाव सरकार अलगे ध्यान पहुँचा प्रभाव बताउने छैनन् वहीं के लिए प्रदेश स्थानीय तह तो के सरकार के साथ साथे विभिन्न संघ संस्था आम नागरिक के समेत परिचालन कर प्रभाग कहब कोविड विरुद्ध के खोप अभियान के तीव्रता देय प्रभाग में जोर देने चलें। नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी का अध्यक्ष माधव कुमार नेपाल अमेरिकी स्टेट पार्टनरशिप प्रोग्राम एसपीपी सहभागी पी सहभागी कही तत्काल अमेरिका के पत्राचार कर प्रधानमंत्री शेरबहादुर के दबाव दलन कैबिनेट एसपीपी में सहभागी नहीं हे कही कल गर्णय कार्यान्वयन में ढिला सुस्ती भेल कहित अध्यक्ष नेपाल अ के तत्काल कार्यान्वयन कर अमेरिका के पत्राचार कर प्रधानमंत्री देवा के फिर से दबाव दें रविदिन काठमांडू में आयोजित विश्व के भू राजनीतिक तनाव आ नेपाल के परिस्थिति विषयक विचार गोष्ठी में वह कुछ दिन पहले मात्र अपना केन्द्र के अध्यक्ष पुष्प कमल दहाल प्रधानमंत्री देवा के भेंट कर एसपीपी में सहभागी है कहकर अमेरिका के अम पत्राचार कर आग्रह के धारणा रखलें जटिल मोडभित्र हामीले इन्टरनेसनल प्र्याक्टिसलाई ध्यानमा राखेर रा, अनि त्यसपछि व्याख्यात्मक टिप्पणी जहाँ सबै कमिटमेन्टहरू छन् यो कुनै सैन्य गठबन्धन छ भने हामी मान्दैनौँ यो आर्थिक सहयोगको सम्झौता बाहेक अरू किसिमको यदि यो सम्झौता हुन्छ भने हामी त्यसलाई स्वीकार गर्दैनौँ त्यस्तो भयो भने तिस दिनको पूर्व सूचना अध्यक्ष नेपाल एमसिसीमा व्याख्यात्मक टिप्पणी सम्झौता मुलुक के अहित निकट तर्क कैलेन् ओ ओएमसीसी एसपीपी आगा बढेवा काम केपी नेतृत्वक सरकार के विरोध छलन अध्यक्ष नेपाल नेपाल सन्तुलित पर राष्ट्र सम्बन्ध के अगाड़ी सम्बन्धका अगाडि बढाइल जा दोहोरनेछा माओवादी केन्द्रका नेता नारायणकाजी श्रेष्ठ नागरिकता सम्बन्धी विधेयक प्रतिनिधि सभास पारित कायल गति विरोध जनबे सरकार आ सत्तारूढ गठबन्धन प्रति आक्रोश व्यक्त के छ अन्तर्वस्तु आ पद्धति दुनू हिसाबस गलत ढंग ढङ्गस विधेयक प्रतिनिधि सभा से सरकार आ सत्तारूढ़ गठबंधन पारित कैने कर सत्तारूढ़ गठबंधन के नेता श्रेष्ठ रोष प्रकट के लेने कविदिन काठमांडू में आयोजित कार्यक्रम में ओ विधेयक के विषय में अपन पार्टी में राष्ट्रीय सभा में बजलों पर एक व्यवस्था का का पारित कने व्यक्त कल सब में वैचारिक राजनीतिक स्खलन एहन अवस्था आयल नेता श्रेष्ठ के कहब कहें कारण कारण हो

हा बगले में विश्व पार्टी अध्यक्ष पुष्पकमल कमल दहाल प्रचंड नागरिकता विधेयक पारित में खुशी व्यक्त कने मदेश के लिए खुशी के बात रहा धारणा रखती काल नेता श्रेष्ठ चुपचाप बैसल नेपाल में और तीन सौ सैंतालीस गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार देशभर कैल गु हज़ार तीन सौ साठी पी सी आर परीक्षण के क्रम में तीन सौ तीन गोटे आ एक हज़ार पाँच सौ अट्ठाईस एंटीजेन परीक्षण के क्रम में चौवालीस गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि पिछलका चौबीस घंटा में कोरोना संक्रमण के कारण दु गोटेक मृत्यु भएछ कोरोना के कारण एघार हजार नौ सय छप्पन गोटेक जान चलिगान संक्रमित कोरोना सङ्गे नेपालमा नौ लाख अडसठ हजार चार सय नवसी गोटे संक्रमण मुक्त भएछ नेपाल तिन हजार एक सय सतहत्तर सक्रिय संक्रमित आइसोल मन्त्रालय जनौलि जनकपुर धाम स्थित मदिरा दुवानमा चोरी के आरोपमा एउटा टेप पक्रा गदमचौक स्थित खुशबु कोल्ड स्टोरमा शिदि राति चोरी भेल चोरी संलग्न आरोपमा प्रहरी रविदिन कमला नगरपालिका वार्ड नम्बर पाँच घर भएन जनकपुर धाम वार्ड नम्बर दुई रहे आयल एक्काइस वर्षक मनोज यादव के पक्रनेछ प्रहरी अभियुक्त यादव यादवक घरस चोरी भेल सहित कर सरसम्सहित नन्त्रणमा लुसन्धानी बाजारमा सोना के मोल प्रति तोला पाँच सय रुपियाँस बढल नेपाल के सुन चाँदी व्यवसाय महासङ्घको अनुसार छापावलान सप्ताहकै पहिलो कारोबार दिन रवि दिन पतितोला चौरानबे हजार पाँच सय रुपियाँमा कारोबार भेलै शुक्र दिन छापावाला सुन प्रतितोला चौरानबे हजार रुपियाँमा कारोबार भेना तेजाबिसन प्रतितोला चौरानबे हजार रुपियाँमा कारोबार भएर महासङ्घ जनौलक शुक्दिन प्रतिोला तिरानबे हजार पाँच सय रुपियाँमा कारोबार चानीके मोल दस रुपैयाँसँग घटि प्रति तोला एघार सय पचपन्न रुपियाँमा कारोबार भ महसङ्घ जनौलक शुकर्दिन चाँदी प्रतितोला एघार सय पैँसठ रुपियाँमा कारोबार भे छ सरकार सन् दुई हजार तेइस सू हजार तैतिसक नेपाल भ्रमण दशक घोषणा करत रवि संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्रालय पर्यटन पुनरुत्थान कार्ययोजना सार्वजनिक घोषणा गरोषणा पर्यटन मन्त्री जीवन राम सुरेष्ठ कार्यभार सम्हाल्ने क्रम के रिकभरी प्लान लेबाक निर्णय अनुसार रवि मन्त्रालय पर्यटन पुनरुत्थान कार्ययोजना सार्वजनिक सर्वजनिक कल कार्ययोजना प्रस्तुत मन्त्रालय के सहसचिव होम प्रसाद लुइटेल सन् 2023 हजार तेइस सारतिसके नेपाल भ्रमण दशकको तिन महिना भित्र घोषणा जका संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री जीवनराम श्रेष्ठ मन्त्रालय घोषणा के तिहत्तर बुद्ध कार्ययोजना कोरोना महामारी परल असर के पुनरुत्थान पर्यटन व्यवसाय प्रवर्धन गर्दा काम गरावी आ यो हौसला दिनुभएको छ त्यसको लागि म नेपाल सरकार र चाहिँ नि प्रधानमन्त्रीज्यूलाई पनि म धन्यवाद दिनु हाम्रो नेपालको पर्यटन क्षेत्रमा परेको जुन असर थियो त्यो मन्त्रालय कोरोना महामारीस शिथिल बनल पर्यटन क्षेत्र पुनरुत्थानका पुनरुत्थानको गैरावासीय नेपाली सङ्घका नेतृत्वमै एक नेपाली एक विदेशी साथी नेपाल पठाऊ अभियान समेत चलेवा घोषणा कलक अच्छे सेना मंत्रालय हिमाल आरोहण के लिए पाँच हजार आठ सौ मीटर से आठ हजार मीटर धर के थप हिमचुली सबके आरोहण छ महिना भीतर खुला करवा तैयारी कलक अच्छे अपन न्यूज एखन के लिए एतबे पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखित रह नमस्कार